छाकाणि त मां बिल्कुलु छाकाणि सोशल मीडिया न हिते त केरु कूड़ बि नथो वञी सघे, कंहिंखे तव्हां केॾो बि कंहिं ॻाल्हि खे ढके बि कोन था सघो। मसइलनि गुज़िरियल साल खां वठी जेकॾहिं तव्हां रिज़ल्ट खणो या 2 सालनि खां वठी अहिड़ा 10 ऐं 15 वाक़िया जेकॾहिं थिया आहिनि, एतिरा थिया हूंदा। असां सोशल मीडिया ते वेठा आहियूं ऐं बाशऊर माण्हुनि खे, मां ख़ालिक साहब खे बि चवां थो, तव्हां वेठा आहियो, तव्हां को अहिड़ो हिकिड़ो वाक़ियो को प्रूव कयो आहे त जेके छोकिरीअ खे जबरी तौर ते मज़हब तब्दील करे शादी कई वई, पोइ उन सां वञी किथे मुलाक़ात थी हुजे, अहिड़ो को हिकिड़ो या 2 केस आंदा अथव त बाबा हे केस आहे जंहिंमें जबरी तौर ते हिन छोकिरीअ खे जेको आहे बंदूक ॾेखारे मुस्लमान कयो वियो, ज़ोरीअ शादी कई वई। ऐं बिल्कुलु हिन ते नथो चवां मां 100 सैकड़ो 10 मां जेकॾहिं को हिकिड़ो वाक़ियो अहिड़ो सुता जे करे थो चवां जेकॾहिं थियो हुजे, पर मजमूई तरह ऐं अक्सरती तौर ते इहो सॼी हिकिड़ी फिनामिना आहे त छोकिरियूं शादी कनि थियूं ऐं पंहिंजो मज़हब तब्दील कनि थियूं। पोइ उनजो प्यारु सचो आहे कूड़ो अलॻि ॻाल्हि आहे, पर अहिड़ो रुझान जंहिंसां संजीदा माण्हू ऐं अचे जेको क्लिप रखी ऐं चवनि त हे वॾो हिकिड़ो मुसीबत आहे, वॾी हिकिड़ी जेका असां नाजाइज़ इहा ऐं तमामु वॾी जेका असां सिंध हिकिड़े करब मां बि गुज़रे, जो सिंधी जेके हिंदू न्याणियूं आहिनि उनखे आदमबू करे मुस्लमान ॻोल्हींदा था वञनि। हे लिखण में पूरा आहिनि, जिते हथु अचे थी उते मां ॾाढो वाक़ियो थी थो वञे हलो। सो इहा सरासर मां इन शइ सां सहमत न आहियां, इहा हिकिड़ी ग़लति शइ आहे ऐं इहा ईअं आहे जीअं मां सम्झां थो त सिंधी मुस्लमान जेके पाण में शादियूं कनि था उन्हनि खे कारोकारी करार ॾिनो थो वञे। कारोकारीअ जो मतिलबु आहे त असां उन ॻाल्हि खे क़बूल नथा कयूं।